जगन्नाथ प्रभु थैंक्स ऑफ यूट्यूब चैनल तरफ सब पिला वेलकम मु आशा करुच्ची आपण मैंने भल थे एवं निज निजर प्रस्तुति ठीक हिसाब से चली रखिए सबुदिन भाई आज किसी उड़िया ग्रामर रिलेटेड किसी क्वेश्चन आनीचु पूरापूरी एग्जाम को रिलेट करके आसतु प्रथमे आपण मान सांगसाथी कि ग्रुप रे आपण भिडियोटी को शेयर कर दिंतु तापर आम आलोचना करवा पूरापूरी केमिति आपण एग्जाम जी आसूँ आगामी दिन में से एग्जाम को रिलेट करके किसी क्वेश्चन नहीं आसु एवं ताको डेस्क्राइब करिवु मध्य क्वेश्चन को विविडली डेस्क्राइब करिवु आसंतु डिटेल्स बारे आलोचना करबा एवं जदि प्रथम थर पई हम थैंक्स ऑफ यूट्यूब चैनल देखुछंती तबे मध्य सब्सक्राइब करि रखिबे तापर रहथिबा ऑल बेल आइकन टी दबि रखिबे कारण आमे अपलोड करतो समस्त जॉब रिलेटेड वीडियो गुडी को एवं स्टडी जॉब रिलेटेड समस्त वीडियो गुडी को आपण माने सर्वप्रथम देखिया पई पाइबे आसंतु डिटेल्स बारे आलोचना करिया कोन सब रहउची प्रथम क्वेश्चन रहउची दुर्बल शब्दर क्यों उपसर्ग रहिची देखो दूर बल दु आउ बल एथिरे उपसर्ग कौन लगी देखो दूर उपसर्ग जोगे शब्दर अर्थ खराब बा नेगेटिव होता है देखो दुर्बल है आउ दूर हेले ये दूर होउची दूर खाली हो गले दूरटा कौन गोटे नेगेटिव थिंकिंग को नौची बा या को आपनकर विपरीत अर्थ को बुझुची तेणु एठी कौन होची ना बल देखो बल युक्त दूर समान किस है ना दुर्बल बुझिपारे तबे एठी कौन उपसर्ग लगी ना ऑप्शन नंबर ए हूँ दूर उपसर्ग लगी बुझीपारे तबे नेक्स्ट क्वेश्चन रमेश लेखा हेला रमेश लेखा हेला देखंतु एथिरे कर्ता करण कर्म संबंध एथे कौन लगी ना देखंतु एथिरे उत्तर होउची आपण मानकर ऑप्शन नंबर बी होउची करण करण कारक केमिति करण कारक खाली कहीदेले हेनी एथिरे देखंतु रमेश द्वारा कामटी होउची रमेश द्वारा कौन होउची ना रमेश लेखा हेला अर्थात रमेश द्वारा कामटी होइची कौन ना लेखा कामटी सरीची जहा द्वारा तेणु यहाँ कौन करुच्ची ना राम ये रमेश द्वारा कामटी सरीची तेणु राम होउची करण कारक बुझीपारे मु भावुची बुझीपारे तापर नेक्स्ट क्वेश्चन होची सी पढ़ुथिला केउ काल अतीत अपूर्ण वर्तमान भविष्यत माने समाप्त तब नेक्स्ट उत्तर कौन हम ना उत्तर हूँ ऑप्शन ए अतीत अपूर्ण वाक्य केमिति ना पढ़ुथिला पढ़ुथिला माने अतीत कालरू चालुथिला तेणु यहाँ हूँ अतीत कालरू चालुथिला तेणु यहाँ हूँ आपको अतीत अपूर्ण सरीची कि से पढ़ुथिला माने कामटी संपूर्ण सरी ना तेणु कामटी जदि संपूर्ण सरी ना तेणु से पढ़ुथिला तेज अतीत अपूर्ण वाक्य हम बुझीपारे तो पेज चतुर्थ नंबर क्वेश्चन चंद्रमुखी क्यों अलंकार चंद्रमुखी क्यों अलंकार उपमा रूपक श्लेष अतिशय ऑप्शन नंबर बी हूँ रूपक रूपक केमिति ना एठारे मुख सीधा सड़क चंद्र सहित जड़ित रोचे देखो मुख चंद्र मुखटा क्या सहित जड़ित रोचे ना चंद्र सहित जड़ित रोचे तेणु एठी कौन हो ना क्या सहित सामंजस्य आसुची ना चंद्र सहित मुखटा को सामंजस्य आनी जाइए तेणु एठी हूँ रूपक अलंकार बुझीपारे जो अलंकार गोटे सहित अन्य गुड़ी को माने सामंजस्य आना जाऊँ से हूँ रूपक अलंकार होता है बुझीपारे तब नेक्स्ट क्वेश्चन जलर पर्यावर्ती शब्द कौन पानी अग्नि वायु धरा ये क्वेश्चन क्यों पड़ता ये क्वेश्चन आपको फॉरेस्ट गार्ड रे पड़ता तेणु ये हूँ जलर पर्यावर्ती शब्द हूँ पानी बुझीपारे कौन पाई ना जल और पानी एका अर्थ रे बुझा जाउछि हाँ ना जल आ पानीटा गोटे अर्थ को बुझाऊँ तेणु यहाँ हूँ माने पर्यायी माने पर्यायवाची शब्द अर्थात गोटे अर्थ को बुझाऊँ तेणु यह पर्यायवाची शब्द कहुए 6 नंबर क्वेश्चन अन्य क्यों पद अन्य हूँ क्यों पद विशेषण विशेष्य सर्वनाम अवय तेज उत्तर कौन हम ना उत्तर हूँ ऑप्शन नंबर सी हूँ सर्वनाम कौन पाई सर्वनाम है देखो अन्य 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 नाम स्थान रे व्यवहृत होता है देखो अन्य नाम रे व्यवहृत होता सर्वनाम कहती देखो अन्य माने राम हरि जदु अन्य माने काम करुँच अन्य माने क्या अर्थ रे आसुची ना अन्य माने
କାହା ବଦଳରେ ବସୁଛି, ତେଣୁ ସେଠି ହେଉଛି କ'ଣ ନା ସର୍ବନାମ ହିସାବରେ ବିବେଚନା କରାଯାଏ ଅନ୍ୟଟାକୁ। ବୁଝିପାରିଲେ, ଅନ୍ୟଟା ହେଉଛି ସର୍ବନାମ ଉପରେ ବିବେଚନା କରାଯାଇଥାଏ। ତାପରେ 7 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍, ପୁସ୍ତକ ଗୁଡ଼ିକ କେଉଁ ବଚନ? ପୁସ୍ତକ ଗୁଡ଼ିକ କେଉଁ ବଚନ? ଏକ ବଚନ, ବହୁବଚନ, ଦ୍ୱିବଚନ, ଉଭୟ ବଚନ। ଦେଖନ୍ତୁ ପୁସ୍ତକ ଗୁଡ଼ିକ, ଗୁଡ଼ିକ ଅଛି ମାନେ ଏଇଟା ହେଉଛି ବହୁବଚନ। ବୁଝିପାରିଲେ, ଏଇଟା ରହୁଛି କ'ଣ ବହୁବଚନ, ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି। ଅର୍ଥାତ୍ ଏଗୁଡ଼ିକ ଗୁଡ଼ିକ ଥିବ ମାନେ ମନେ ରଖିବେ, ଗୁଡ଼ିକ ଥିବ ମାନେ ସେ ବହୁବଚନକୁ ନେଇଥାଏ ହେଲା, ବହୁବଚନକୁ ସେ ସବୁବେଳେ ନେଇଥାଏ। ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହେଉଛି ମହାପୁରୁଷ କେଉଁ ସମାସ? ମହାପୁରୁଷ କେଉଁ ସମାସ? କର୍ମଧାରକ, ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ, ତତ୍ପୁରୁଷ, ବହୁଦ୍ରୀ। ଉତ୍ତର ହେଉଛି କ'ଣ ନା ଉତ୍ତର ହେଉଛି ଆପଣମାନଙ୍କର ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ କର୍ମଧାରକ। କେମିତି କର୍ମଧାରକ? ଦେଖନ୍ତୁ ମହାପୁରୁଷ, ମହାଟା ଏଇ ଯେ ମହାଟା ହେଉଛି, ମହାଟା କ'ଣ ହେଉଛି ନା ମହାଟା ହେଉଛି ନା ଏଇଟା ହେଉଛି ବିଶେଷଣ, ବିଶେଷଣ ହେଲା, ବିଶେଷଣ। ଆଉ ପୁରୁଷଟା ହେଉଛି ଏଇ ଯେ ପୁରୁଷଟା କ'ଣ ନା ପୁରୁଷଟା ହେଉଛି ବିଶେଷ୍ୟ, ବିଶେଷ୍ୟ। ତେଣୁ ପୁରୁଷ ହେଉଛି ବିଶେଷ୍ୟ ଆଉ ମହାଟା ହେଉଛି ବିଶେଷଣ। ତେଣୁ ଏଠି ହେଉଛି କର୍ମଧାର ସମାସ ଉପରେ ଯାଉଛି। ବୁଝିପାରୁଥିବେ। ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍, ସେ ଖାଉଛି କେଉଁ କାଳ? ନା ଭୂତକାଳ, ବର୍ତ୍ତମାନ, ଭବିଷ୍ୟତ, ସମାପ୍ତ। ଅର୍ଥାତ୍ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ କାଳ। ସେ ଖାଉଛି ଅର୍ଥାତ୍ ଖାଇବା ଏବେ ଘଟିବା କାମଟା ହିଁ ସରିଛି, ସେ ଖାଉଛି ଏବେ ଘଟୁଛି, କାମଟା ଏବେ ଘଟୁଛି, ଏବେ ଘଟୁଛି ମାନେ ବର୍ତ୍ତମାନ କାମକୁ ବୁଝୁଛି। ଯଦି ସେ କହିଥାନ୍ତା ସେ କାଲିକି ଖାଇବ, ସେଟା ହେଉଛି ଭବିଷ୍ୟତ କାଳ ଯାଇଥାନ୍ତା। କିନ୍ତୁ ସିଏ ଯଦି କାଲି ଖାଇଥିଲେ ସିଏ ହେଉଛି ଅତୀତ କାଳ। କିନ୍ତୁ ସିଏ କ'ଣ କହିଛି ନା ସେ ଖାଉଛି, ଖାଉଛି ଅର୍ଥ ବର୍ତ୍ତମାନ କାଳ। ମୁଁ ମଧ୍ୟ କାଲି କ୍ଲାସ୍ରେ କହିଥିଲି ଟିଟା ଟିଏ ଥିଲେ କ'ଣ ହେବ ନା ବର୍ତ୍ତମାନ କାଳ, ବାବୁ ଥିଲେ ଭବିଷ୍ୟତ ଅତୀତ ଭବିଷ୍ୟତ କାଳ, ଲାଲି ଥିଲେ ଅତୀତ କାଳ। ସୁଖର ବିପରୀତ ଶବ୍ଦ କ'ଣ ନା ସୁଖର ବିପରୀତ ହେଉଛି ଦୁଃଖ, ସୁଖର ବିପରୀତ ଶବ୍ଦ ହେଉଛି ଦୁଃଖ। ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହେଉଛି କର୍ମଣି ପ୍ରୟୋଗରେ କାହାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥାଏ? କର୍ମଣି ପ୍ରୟୋଗରେ କାହାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥାଏ? କର୍ତ୍ତା, କର୍ମ, କରଣ, ସମ୍ପ୍ରଦାନ। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ହେଉଛି ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି କର୍ମ। ଅର୍ଥାତ୍ କହିବାକୁ ଗଲେ କର୍ମଣି ପ୍ରୟୋଗରେ କର୍ମକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଉଛି। ଯେ କର୍ମଣିଟାକୁ କାହା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଦିଆଯାଉଛି ନା କର୍ମ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଦିଆଯାଉଛି। ତେଣୁ ଏଠି ହେଉଛି କର୍ମଣି ପ୍ରୟୋଗରେ କାହାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି ନା କର୍ମଟାକୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଦିଆଯାଇଛି। ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହେଉଛି ସତ୍ୟବାଦୀ ଶବ୍ଦରେ କେଉଁ ପ୍ରତ୍ୟୟ ଲାଗିଛି? ଦେଖନ୍ତୁ ବାଦୀ, ଦି ବା ଦୀର୍ଘଇ। ତେଣୁ ଉତ୍ତର ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ବାଦୀ, ସତ୍ୟବାଦୀ। ତେଣୁ ଏଠି କ'ଣ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଉତ୍ତର। ସତ୍ୟବାଦୀରେ କ'ଣ ଲାଗିଛି ନା ବାଦୀ ପ୍ରତ୍ୟୟ ଲାଗିଛି। କେମିତି ୟାକୁ ସନ୍ଧି ବିଚ୍ଛେଦ କଲେ ଜଣାପଡ଼ିବ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଲେଖିଦେଉଛି ସତ୍ୟ, ସତ୍ୟ ଯୁକ୍ତ ବାଦୀ ସମାନ କ'ଣ ହେବ ନା ସତ୍ୟବାଦୀ। ବୁଝିପାରିଲ ନା ସତ୍ୟବାଦୀର ସନ୍ଧି ବିଚ୍ଛେଦ କ'ଣ ହେବ ନା ସତ୍ୟ ଯୁକ୍ତ ବାଦୀ, ସତ୍ୟବାଦୀ। ବୁଝିପାରିଲେ ସତ୍ୟବାଦୀଟା କେମିତି ହେବ ନା ସତ୍ୟ ଯୁକ୍ତ ବାଦୀକୁ ସନ୍ଧି ବିଚ୍ଛେଦ କଲେ ସତ୍ୟବାଦୀ ହିଁ ହେବ। ତେଣୁ ଏଠି କ'ଣ ପ୍ରତ୍ୟୟ ଲାଗିଛି ନା ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ହେଉଛି ବାଦୀ ପ୍ରତ୍ୟୟ ଲାଗିଛି। ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଅତି କେଉଁ ପ୍ରକାର ଶବ୍ଦ? ଅତିଟା କେଉଁ ପ୍ରକାର ଶବ୍ଦ? ଉପସର୍ଗ, ପ୍ରତ୍ୟୟ, ସର୍ବନାମ, ବିଶେଷଣ। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଉତ୍ତର କ'ଣ ହେଉଛି ନା ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ହେଉଛି ଉପସର୍ଗ। କ'ଣ ପାଇଁ ଉପସର୍ଗ ହେଲା ନା ଅତିଟା ଏ ଯେ ଅତି ହେଉଛି ଉପସର୍ଗ ଯୋଗେ ଅର୍ଥ ବୃଦ୍ଧି ହୋଇଥାଏ। ଯଦି ଅତିଟାକୁ ଆମେ ଗୋଟେ କହୁନି ସେ ଅତ୍ୟଧିକ ଭଲ ପାଉଛି, ଅତିଟା ହେଉଛି ମାନେ ଗୋଟେ କୌଣସି ଜିନିଷଠୁ ଅଧିକା ବୁଝାଯାଇଥାଏ ହେଲା, ଅଧିକା ପରିମାଣକୁ ବୁଝିଥାଏ। ତେଣୁ ଏଠି ହେଉଛି ଉପସର୍ଗ ଉପରେ ନିର୍ଭର କରାଯାଇଥାଏ। ତେଣୁ ଅତିଟା ହେଉଛି କ'ଣ ନା ଯେମିତି କାଲି କହିଥିଲି ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ବହୁଟା କ'ଣ ନା ବହୁଟା ଗୋଟେ ବିଶେଷଣ, ବିଶେଷ କରୁଛି। ସେମିତି ଅତିଟା କ'ଣ କରୁଛି ନା ଅତିଟା ହେଉଛି ଅଧିକାକୁ ବୁଝୁଛି। ତେଣୁ ଅଧିକାକୁ ବୁଝୁଛି ଯେ ଅତିଶୟ। ତେଣୁ ଉପସର୍ଗ କ'ଣ ରହୁଛି ନା ଉପସର୍ଗ ହିଁ ହେବ, ଅତିଟା ଉପସର୍ଗ ହିଁ ହେବ। ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ହେଉଛି
ଗାୟକ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ କ'ଣ? ଯିଏ ଗାଏ, ଯିଏ ନାଚେ, ଯିଏ ଲେଖେ, ଯିଏ ଦୌଡ଼େ। ନା ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ହେଉଛି ଯିଏ ଗାଏ, ଯିଏ ଗାଉଛି ସେ ହେଉଛି ଗାୟକ। ଗାୟକର ସନ୍ଧି ବିଚ୍ଛେଦ କହିବାକୁ ଗଲେ କ'ଣ ହେବ? ଦେଖନ୍ତୁ, ଗରି ଆକାରେ ଗା ଯୁକ୍ତ ୟ କ ହେଲା। ୟାର ସନ୍ଧି ବିଚ୍ଛେଦ କ'ଣ ହେବ? ନା ୟାର ସନ୍ଧି ବିଚ୍ଛେଦ ହେଉଛି ଗରେ ଗା ୟ କ। यार सन्धि विच्छेद गायक। बुझिपारे? मुझे पिलाने बुझी पारे। तब नेक्स्ट क्वेश्चन हूँ मु पढ़ी केउ काल भूत वर्तमान भविष्य समाप्त। देखो उत्तर हूँ ऑप्शन नंबर सी हूँ आप भविष्य काल मु पढ़ी। देखो कही टी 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 टा टी ए वर्तमान काल आउ बो बाबू थिले भविष्य काल लो ला ली थिले अतीत काल। क्लास कही आज कहूँ आपण मैंने आउ थे नोट करनी टी टा टी ए थिले कौन हम ना वर्तमान काल बो बा बू थिले भविष्य काल लो ला लू थिले अतीत काल आ टी टा टी ए थिले वर्तमान काल। तेणु एठी मु पढ़ी कौन हो ना पढ़ीटा बो रोचे बो रोचे माने एटा होची भविष्य काल। ऑप्शन नंबर सी। पिला माने आजिका एतिकी क्वेश्चन थिला मुझे भिडियोटी बहुत हेल्पफुल थी एवं पूरा एग्जाम को रिलेट करके जदि कौन क्वेश्चन आपको डाउट लगुच तेज मत कमेंट कर पचारे मुझे आपको समस्त उत्तर देवाई चेष्टा करी। एवं जदि प्रथम थर पर आम थैंक्स जॉब यूट्यूब चैनल देखुं तेज सब्सक्राइब कर रखिए और पाखे ऑल बेल आइकन टी दबी रखिए कारण आम अपलोड करता समस्त जॉब रिलेटेड वीडियो एवं स्टडी रिलेटेड वीडियो आपण मैंने सर्वप्रथमे देखापी पाइबे। एवं डेस्क्रिप्शन टेलीग्राम लिंक अच्छे से जॉइन हो समस्त स्टडी मटेरियल एवं जॉब रिलेटेड समस्त नोटिफिकेशन आपको फ्री ऑफ कॉस्ट रे प्रोवाइड कर दि जाउछि। थैंक यू वाचिंग वीडियो। जय जगन्नाथ।